अब छत्तीसगढ़ कांग्रेस सरकार हर खरीदही किसान मन के एक एक दाना धान ला। छत्तीसगढ़ सरकार हर किसान के ऊपर जनहितैषी बने के खातिर केंद्र सरकार के ऊपर म अपन धान खरीदी के मंजूरी के मोहर ला लगा डारिस न। अब भूपेश सरकार हर छोटे बड़खा जम्मो किसान के धान ला खरीदी करही। जतक पंजीयन के उतक धान अब सरकार के गोदाम तक खरीदी करके जरूर पहुंचाही। जेन गोठ ला रायगढ़ के कांग्रेस प्रहरी बने विधायक प्रकाश नायक हर अचानक कोड़ातरी धान खरीदी केंद्र के निरीक्षण के दौरान बात ला आकर के कहिस, जहां धान खरीदी और बिक्री करे किसान मन ले उक्त बात ले अवगत कराइस और केंद्र सरकार और छत्तीसगढ़ सरकार के रजामंदी के गोठ बात ला बताइस। अब हर कोई किसान, पंजीयनकृत किसान हर अपन सुविधा अनुसार सुचारू रूप ले मंडी प्रांगण धान बिक्री कर सकत हे। उक्त बात ले किसान मन के चेहरा म चिंता के झुरिया हर गायब होवत दिखाई दिस। किस टाइप के नियम से मन धान लिही? किसान के जतकी पंजीयन हे, ओतकी धान पूरा सरकार खरीदही। और परसों के बैठक में निर्णय हो गिस हे कि जो टोकन के लिमिट सिस्टम रहिस, जो धान के लिमिट सिस्टम रहिस, वो सब ला खत्म कर दिस हे। बीच में सरकार के परेशानी रहिस, जब केंद्र सरकार चावल लेत नहीं रहिस, तो वो समय चावल धान ला हमन थोड़े से रोक के लेत रहेन, लेकिन अब चावल, सरकार के व्यवस्था होइस हे चावल रखे के, तो अब किसान के पूरा धान ला खरीदत हे। कब तक खरीदी होही सर? हमर सीएम साहब के कहना है कि जब तक किसान के धान सोसाइटी में आथे तब तक खरीदी। वैसे नियमानुसार तो 15 तारीख के करे हन, लेकिन डेट बढ़ भी जाही। ठीक, धन्यवाद।